ये बाबुनु कौन हो दी जनकर देखे अनिलु ये सिंदूर रे सेरा काटू ना मुह सारा बोली ये सिंदूर भोग खाई आइल देखे मुह देखे हाँ चंदन बाबुनु कौन करुचु ठाकुर पूजा करुचु कर घंटी बजा फूंगु शंका फूंगु जोरे मेकअप नवा को पूरा ये सिंदूर मु से दिन लगे सिंदूर ना गति जाई मुंडरे पूरा सेंथी भलिया लगे आ मुह के दे बाबुनु बाबुनु ये कौन है तो मुह देखिल मिरर एने देखी कौन कहब ना कौन है बाबुनु बजा ठाकुर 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 देखा ठाकुर पूजा कर पूजा कर वाह वेरी गुड देखे केन देखा आ मिरर देखिया ए कपूर कपूर जा खाई देलु भोग